तो कसन कैसे यार गुरु, तो आज के वीडियो ला करथन शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करबो, वो पिक्चर के नाम है सुकवा। एकर गाना आहे, बस अतकी ला रिव्यू करना है। गाना एकदम मस्त लगिस, तोला जोगनी कहा, वाह, मस्त गाना है भाई, एक नंबर गाना है। ये गाना ला अपन देख के सुन के लग गे ना भाई यार कि एकदम टॉप लेवल में गाना है भाई यार। जैसे अपन मन कुरैशी से उम्मीद करत रहेन कि असन टाइप के गाना वाना करे, असन टाइप के फिल्म करे, असन टाइप के फिल्म ला साइन करे, काम करे, अपन ला एंजॉयमेंट चाहिए भाई यार। तो वो टाइप के पिक्चर में मन कुरैशी हर काम करे, वो पिक्चर के नाम है सुकवा। और एकर थोड़ा सा अंदर के बात करत हन, अंदर के बात भी करबो थोड़ा सा, एकर अपन ओवरऑल बात करथन, एकर डायरेक्टर कोन है, प्रोड्यूसर कोन है, हीरो कोन है, कोन हीरोइन है, कोन फलान ढिमकान है, जय हो। तो ये में यार, ये फिल्म के सुकवा पिक्चर के डायरेक्टर है, ओकर नाम है मनोज वर्मा। और एक, का बोलथे यार, एकर प्रोड्यूसर हरे राजेंद्र श्रीवास्तव हर, जो बेहतरीन हरे, एकदम मस्त एक्सपीरियंस डायरेक्टर प्रोड्यूसर मन है। तो पिक्चर के गाना ल देखे मैं, ओकरे हिसाब से थोड़ा सा मैं ये पिक्चर के अपन अनुमान लगा सकथन कि क्वालिटी कसन होही। गाना ना, गाना के क्वालिटी एकदम ताबड़तोड़ है, सीन वीन मस्त शूट है एकदम, गाना के साथ ना मस्त एकदम फील होवत है कि ये गाना ना, ये बैकग्राउंड के साथ मैच होवत है गाना हा। तो बोल सकथन कि यार एकदम क्वालिटी, डायरेक्टर वायरेक्टर प्रोड्यूसर मन सही जगह सही काम करे हवे। तो पिक्चर हा ओवरऑल बताम तो तुमला सुकवा पिक्चर के सिर्फ गाना ल देख के ना मोला जबरदस्त लगिस, तोला जोगनी कहा गाना एकदम ताबड़तोड़ है। और एमे अपन डायरेक्टर के बारे में बात करे हन संगवारी, तो एमे थोड़ा सा स्टार कास्ट के बारे में बात कर लेथन। स्टार कास्ट में अपन मन है, मन कुरैशी, और ओकर सपोर्टिंग हीरोइन हरे, ओकर नाम है दीक्षा जायसवाल। और एक जगह अउ है भाई, ओकर नाम है ओमी स्टाइलो, जो यूट्यूबर हरे, जो मोला लगत है कि ये पिक्चर में ना मन कुरैशी के साथ फर्स्ट टाइम में जो हीरो के दोस्त के रोल करत है भाई, अपना यार ओमी स्टाइलो। बाकी बोलन तो एमे ये गाना तोला जोगनी कहा गाना में स्वर दे, ओकर नाम है सुनील सोनी, जो छत्तीसगढ़ के टापो टाप एकदम टॉप में रहने वाला बंदा सुनील सोनी, जो मोला नहीं लगे कि ओकर मुकाबला में कोई छत्तीसगढ़ में कोई असन होही जो सुनील सोनी ला भाई टक्कर भी दे सके। अभी एक तरफा ओकरे पूरा चलत हे यार गाना वाना, जे भी पिक्चर में अगर सुनील सोनी के आवाज़ ला लेवत हे ना, मतलब सुनील सोनी लेवत हे, वो गाना सुपर हिट होवत हे भाई। तो सुनील सोनी ठीक है यार, ओकर किस्मत है भाई, चलत हे, ओकर भाग्य है, ओकर आवाज़ भी बढ़िया है। तो चल बंदा, चल तो रहा है छत्तीसगढ़ के कोई सा। तो अपन बोल सकथन कि पूरा ये पिक्चर, सुकवा पिक्चर पूरा लव स्टोरी के बेसिस में बनाए गए है। पूरा पिक्चर में सिर्फ love story, love story, college love story देखे ला मिली अपन ला। तो अपन असन के जवान टूरा टारी आदमी मन बर बढ़िया है बे, अपन जाए के देख सकथन। मतलब ऐसे नो है, मतलब डोकरा ढाकरा मन जाए के पिक्चर ला देख सकथे, लेकिन अब अपन अपन के मर्जी है भाई, कौन ला देखे ल जाना चाहिए, नहीं जाना चाहिए। और एमे मोला लगत है कि थोड़ा अगर ओमी स्टाइलो होते, थोड़ा मोड़ा कॉमेडी उमेडी तो एमे जरूर होही, ऐसे लगत है, अगर ओमी स्टाइलो है ओकर वजह से। और एमे थोड़ा मोड़ा एक्शन होही, मतलब ज़्यादा कुछ बड़े एक्शन तो देखे ल शायद से मोला नहीं लगे कि ये पिक्चर में मिली। पिक्चर के गाना के बेसिस और थोड़ा सा लव स्टोरी वाला फिल्म है, ओकर हिसाब से तो बोल सकथन कि एमे बहुत ज़्यादा एक्शन देखे ल नहीं मिले ना, या बहुत ज़्यादा कॉमेडी देखे ल नहीं मिले। थोड़ा मोड़ा कॉमेडी अपने ला देखे ला जरूर मिली। और ये पिक्चर अवइया ये शायद से 2025 में, 2025 में अवइया है, 2025 में अवइया है। ये थोड़ा सा एकर, एला मैं भुला गए हम डेट ला, बाकी 2025 में अवइया है। एकर टीजर ट्रेलर आही ना तो और तरीका से रिव्यू करबो ना गा। तो आप सब से मतलब अतकी इन्फॉर्मेशन देना रहिस भाई, तोला जोगनी कहा गाना ला जाके अपन सुन सकता हो या सुन ले होही। बट चला संगवारी यार, दूसरा वीडियो में फटाफट मिलबो, तब तक के लिए बाय बाय टाटा, तो जय जोहार संगवारी।